हमारे मन नागपुरी किताब मंजर भाग 2 कर जे पांचवा कहानी रहे मुढ़े मेटकी भू से के डिटेल वाइज समझाने। अब ई वीडियो में माइंड मैप के थ्रू इके हमने रिवाइज करे कर प्रयास करब और ई माइंड मैप के थ्रू रउरे मन के जे भी महत्वपूर्ण फैक्ट है से के हम बहुत कम समय में बताए कर प्रयास करब, ताकि इतना फैक्ट रउरे मन के याद हो जाए। और इतना फैक्ट तो रउरे मन के याद करके होई, काहे कि कहीं से भी प्रश्न रउरे मन के देखे ले मिल सकेला, चाहे रउरे मन टेस्ट बनावा चाहे एग्जाम में भी जावा, तो हो सकेला यह महत्वपूर्ण तथ्य में से कुछ ना कुछ प्रश्न बनाल जाए। तो चला हमने देखी ला कि ई कहानी में कौन कौन सा महत्वपूर्ण फैक्ट है कि जेके हमनी के हमेशा याद रखे चाहिए, ताकि कोई भी प्रश्न अगर इधर से आई तो रउरे मन के बहुत आसानी से बना लेबा। तो सबसे पहले तो हमने के याद करे है मुड़े मेटकी भूत कर लेखक के है के तो डॉक्टर गुणेश्वर अनुज। अब हम ये माइंड के चलते कि रउरे मने डिटेल वाला कहानी के कहानी वाला जो वीडियो हुई से के रउरे मने देख होगा, उकर बाद एक रिवीजन वीडियो के देखत होगा। अगर नहीं देखा होगा तो डिटेल वाला कहानी के रउरे मने जरूर देख लेवा, काहे कि डिटेल कहानी रउरे मन के पता नहीं होगी तो रिवीजन वाला में हो सकेला बहुत कुछ रउरे मन के नहीं भी समझ में आवे। तो चला हमने देखी ला। तो कहानी करे को पात्र है कि शनिचर कहानी अगर रउरे मन पढ़ी होगा तो पता हुई कि शनिचर से ही कहानी का होएला शुरुआत होएला। तो शनिचर के बारे में बताया जा रहा है कि शहर से गांव आए रहे शनिचर, तो शहर में रहत रहे काम धंधा करत होगी, तो वो एक बार कहाँ आला गांव आला कर गांव कर जी हाल चाल या रंग ढंग जे है अभी वो बदलल देखत है। इसके बारे में कहानी में बताल भी जाए है जेके रउरे मन के आगे बता दी चली। तेतर गज कर छाई में एकले बैठल रहे। तो रउरे मन के पूछल जाए कि शनिचर जब शहर से गांव आए रहे तो कहाँ पे बैठल रहे, तो तेतर गज कर छाई में उका रहे बैठल रहे। तो ये तेतर गज के रउरे मन के याद करे के एग्जाम के point of view से। आगे हमने देखा तो तीसरा पॉइंट देवल है ना तो बुधवा ना बुधवा का नाती नाती मन उनकर से बात करत है। और ये जगह हम इमेज डाली ही लड़का और लड़की का, तो रउरे मन के इमेज के देख के पता चल जाना चाहिए। जब एक बार पढ़वा से बार तो रउरे मन के देखे हुई, उकर बाद दो बार तीन बार रउरे मन जब के रिवीजन करवा तो जैसे ही फोटो देखवा तैसे पता चल जाए हाँ इकर में कोई छवा पुता के बारे में बात करत है। तो शनिचर जे रहे उकर से के नहीं बात करत रहे, ना तो उकर जे संगी रहे बुधवा से भी बात नहीं करत रहे, और बुधवा कर जे नाती और नाती मन रहे से भी बात नहीं करत रहे। तो रउरे मन के पूछल जाए कि जब बुधवा शनिचर शहर से कहाँ अलग गांव अलग तो के उकर से बात नहीं करत रहे, तो बुधवा उकर से बात नहीं करत रहे और बुधवा कर नाती और नातिनो मन उकर से बात नहीं करत रहे। तब उ सोचे लागलक कि ऐसा तो पहले नहीं हुआ रहे हुई नहीं कि रउरे मने जब भी गांव आवा गांव का आदमी मने रउरे मन से बहुत अच्छा से बात व्यवहार करबे, और एक बार रउरे मने गांव जावा और वहाँ कोई आदमी रउरे से अगर बात नहीं करे तो रउरे मन तो सोचबे नहीं करबा कि पहले तो ऐसा नहीं होत रहे। तो पहले का होत रहे से के हम यहाँ पहले करके लिखी। तो पहले का होत रहे दुइयो बैठ के गांव घर कर लेखा जोखा लेवत रहे, यानी कि बहुत अच्छा दोस्ती रहे दोनों का हाथ के यहाँ हम दिखाई मतलब संगी के बारे में बताई। तो पहले जब आवत रहे तो बुधवा और शनिचर एक साथ ही बैठत रहे और गांव कर लेखा जोखा के लेवत रहे। लेकिन अबरी जब आलक तब ना बुधवा बात करत है ना बुधवा कर नाती बात करत है। शनिचर से बुधवा कर नाती मन लेमचूस के माइन माइन के चिभत रहे। तो पहले जब शनिचर गांव आवत रहे तो वहाँ उ जे है लेमचूस लेके आवत रहे और बुधवा कर नाती मन ऊपर से मांगत रहे और माइन के वो मन खात रहे चिभत रहे। तो ई चीज कब होत रहे पहले होत रहे। अब जब शहर से हुआ है तब ऐसा कुछ हुआ न थे। तो इस तरी यहाँ ही सोचे लागला हाथ कर तरेती में लेमचूस के राइक के देखा मुदा छुआ शनिचर जगह नहीं भिड़ियाल। तो पहले तो वो लेमचूस के मांग मांग के खात रहे, लेकिन अब देखा थे शनिचर कि ले बाबू छुआ हाँ ना जे आप बुधवा का नाती मन के कि ले हाँ ना लेमचूस के खा, लेकिन उके जे नाती मन रहे उकर बुधवा के नाती मन रहे से उकर जगह नहीं भिड़ियात रहे, यानी कि सामने उकर नहीं आवत रहे और लेमचूस के नहीं लेवत रहे। तब वो सोचे लागल। अब रउरे मन ही अगर तनी और सुन दिमाग लगावा तो कहानी ऐसने फ्लो में चली कि गांव में रउरे मन गेला, अब पहले सब बेस से बात करत रहे और एखन बात नहीं करे करबे या अबरी जब जाबा गांव में तो ठीक से बात नहीं करबे। तो रउरे मन सोचबा ना कि आखिर का कारण होलक और कारण दो तीन गो कारण रउरे मने सोचे कर प्रयास करबा। तो उसी तरह से वो सोचे लागल। सबसे पहला वो का होत सोचेला कि उमन कर दुइयो कर संगी घरे कोनो अनबन तो नहीं हो गेला। तो यहाँ हम तीर चिन्ह कर सॉरी तलवार कर अथी दिखाई साइन दिखाई तो रउरे मन के पता चल जाए कि सोचा थे कि कहीं लड़ाई झगड़ा तो नहीं हो जाए, काले लड़ाई झगड़ा हो सकेला। तो एक भीते दुइयो का घर बनल रहे, तो पड़ोसी रहे तो एक भीते दुइयो का घर रहे तो हो सकेला कखनो अनबन हो जाए हुई सेली मन बात नहीं कर। तो पहला सोच तो उकर ये रहे। आगे कहत है कि कोनो तरी कोनो विवाद कहियो तो नहीं हुए रहे। इहो सोचत है कि आज तक तो कोनो विवाद नहीं हो रहे, अचानक ऐसे कुछ हो गया करी मन बात नहीं करत है। तो ये तरी से वो सोचे लागल कि काले बुधवा और बुधवा का नाती मने हमार से बात नहीं करत है, के सोचत रहे शनिचर। अब आगे हियाँ शनिचर के बारे में ही लेवल है कि अब जब इतना है कि उस शहर से गांव अलग और गांव में ना तो बुधवा का नाती मन ठीक से बात करत है, तो सोचले तो पता चली नहीं कारण कर। तो कारण पता करे ले वो दूसरा से या गांव कर जे आदमी मन रहे से कर से पूछे कर प्रयास करलक कि काले ऐसा हमके ईमन व्यवहार करत है, हमारे संगे ऐसे व्यवहार करत है। कारण के जाने के लिए अपन भतीजा और दूसर मन की पूछे लागलक। तो रौरे मन के पूछल जाए कि शनिचर कारण जाने ले कि काले उकर से बुधवा और बुधवा कर नाती मन नहीं बात करत है, से कर कारण जाने ले किकर से पूछेला? तो भतीजा से पूछेला और दूसर मन से पूछेला। तो ई रौरे मन के याद रखे के होई। अब हम यहाँ आगे देखा कि कहानी कैसे बढ़त है। केहू कोनो के ठीक ते बताए नहीं पारला। तो जब शनिचर पूछे लागला कि काले गांव कर इस तरह से व्यवहार हो गया, गांव का आदमी मन इस तरह से व्यवहार करत है, तो उ दू चार गो आदमी से पूछलक, अपन भतीजा से पूछलक, दूसर आदमी मन से पूछलक, लेकिन कोई ठीक से बताए नहीं पारत है कि आखिर कारण है, एकर पीछे कारण का है। यहे कहत रहे कि एक महीना पहले कई ठो नेता मन आए रहे हैं। अब यहाँ नेता टाइप से हम यहाँ इमेज के डाले। तो अब कुछ आदमी मन से बात करके पता चलक शनिचर की कि एकाध महीना पहले यहाँ किया रहे नेता मन। तो रौरू मन की याद करे थे कि कहानी मुड़ी मेटकी भूत में गांव में के मन एक महीना पहले आए रहे? नेता मन। या नेता मन कर आवल बादे ही ई मन कर व्यवहार में परिवर्तन देखेले हमनी के मिलेला। सब अपन अपन जाइत वाला मन के बुलाए रहे अखराए में। तो हिया रौरे मन के फिर याद करे के होई कि हिया एगो नेता आलक और हिया जे है कुछ हम इमेज छोटा छोटा बनाई ही, तो हुआ आदमी का भीड़ के देखा जाए है, तो हुआ पता चला थे का कि नेता मन आले और अपन जाइत वाला के उमन क्या कर ले, बोला ले। कहाँ बोला ले? तो अखरा में बोला ले। तो रौरे मन के पूछल जाए कि के मन गांव में आए रहे? तो नेता मन आए रहे और उ मन किके बोला ले? तो अपन अपन जाइत वाला के बोला ले। कहाँ बोला ले? तो अखरा में बोला ले। उ मन आले बादे गांव का रंग ढंग का हो जाए रहे? बदले लागलक। तो रौरे मन के पूछल जाए, के मन कर आवल बादे गांव कर जे रंग ढंग है से बदले लागलक? तो नेता मन कर आवल बादे गांव कर रंग ढंग बदले लागलक। शनिचर नीचे टोला दने अपन सहिया यार घरे चल गेलक। तब अब ये सब जानकारी एक दूसरे से पूछलक, तब पता चलक। तब अब दूसरा जे उकर सहिया यार बुधवा, तो उकर जे पड़ोसी रहे सेकर से बात होलक नहीं, उ उकर से बात करलक नहीं, तो नीचे टोला बटे उ चल गेलक अपन सहिया यार घरे। तो पूछल जाए कि उकर सहिया यार कर घर कंदे रहे? तो नीचे टोला बटे रहे। शनिचर पूछलक, का यार, हम हिये खड़ा रहब? तो जब वो शनिचर सहिया यार कर घर जाएला, तो सहिया यार भी उके ठीक से देख जैसे देखेला, उके घर भीतरे बुलाएला भी नहीं। तब उकर जे दोस्त रहेला, यानी कि शनिचर रहेला, से कहेला कि का यार, तो घरों भीतरे नहीं बुलाबे का, बाहरे से बाहरे भेजबे का? तब उकर जे सहिया यार रहेला से उनके घर भीतरे बुलाएला। फिर हाँ यार बेमन से कहलक, आओ भीतरे। उ तुरते एगो पीढ़ा लानले और बैठेले कहले। तो रौरे मन के पूछल जाए कि जब उ सहिया यार घरे गेलक, तो बैठेले का देले? कुर्सी देले, टेबुल देले, खटिया देले या पीढ़ा देले? तो के का देले? पीढ़ा देले। शनिचर पूछलक, तो काले गुमसुम ही? तो अब हियां पे बुधवा से तो बात होलक नहीं, गांव का दोसर आदमी से भी तनी मनी पता चलक कि हाँ, नेता मन आए रहे हैं और इस तरह से वे रंग ढंग जो है गांव का बदल जाए। तब वो अपन उकर सहिया यार रहे, तो पूछलक, आखिर ई तरी तो व्यवहार काले करत ही, काले तो गुमसुम ही, ठीक से बात भी हमर से नहीं करत ही? यार कर बोहरिया कहले, रौरे की हम बताए देथी। तब यहाँ बीच में टोकायला उकर बोहरिया, सहिया यार कर बोहरिया, और तब सब बात के उ फोर फोर के एकदम बताए लागेला। ई मन कर मुढ़े मेटकी भूत चढ़ जाए, रात रात भर टोला महला में बैसकी करे न, यानी कि बैठकी करे न। तब उ बताथे अब एकर मेन कारण कि मन कर दिमाग में भूत चढ़ जाए जाइत पाइत वाला और आपस में ही मने ठीक से बात भी नहीं करत है। कने कने कर आदमी अपन के अपन से लड़वाए जुकुत के बैठाए ना। तब वो ओकर बोहरिया कहते कि कने कने से नेता मन आवे ना और जाइत जाइत वाला के आखरा में बोलाए ना और आपस में सबके लड़वाए कर जुगुत करत है। तो ई तरी पहले हमने कर गांव का सौ बेरा संगे संगे रहत रही। आइज काइल छुआ मन कर संगे संगे कूदक फांदे, लट्टू भिंदराए के बीती खेलक और स्कूलों संगे जाए छूट जाते। तो गांव में सब आदमी पहले संगे संगे रहत रहे, लेकिन कंधे से नेता मन आले, अपन जाइत वाला के आखरा में बोला ले और ई मन कर व्यवहार के परिवर्तन कर देले। सब अपन अपन के बारे में सोचे लागले और एक जाइत वाला दूसरा जाइत वाला से बात नहीं करत है। यहाँ तक कि जे छुआ माने कूदे फांदे करत रहे, लट्टू भिंदरात रहे, बीती खेलत रहे सेहो मन, या स्कूल संगे संगे जात रहे सेहो मन, आइज काइल एके संगे ना तो खेले लागे, ना तो एके संगे स्कूल जाए लागे। तो ई मन के दिमाग में हाँ ना कचरा भरल जाए है, ई मन कर मुड़े मेटकी भूत चढ़ जाए, मतलब वही है, जाइत पाइत कर यहाँ भूत चढ़ाए के चल जाए। रोज कचमच होई, झगड़ा झंझट बढ़ी, दुख सुख में संगी नहीं बनी, तले। का हुई ई गांव का। तो ये चिंता व्यक्त करेला सहिया यार कर बोहरिया। तो कहने का मतलब है कि यहाँ पे बताया जा रहा है उसके पत्नी के द्वारा कि इन लोगों के दिमाग में किस तरह से गोबर भर दिया गया। जैसे अभी होता है ना कि गोबर नेता लोग भर देते हैं, जो बोलते हैं वही करते हैं, अपना अपना है ना, धर्म के नाम पे हम लोग लड़ते हैं, पता चलता है नेता का कुछ तो नहीं जा रहा है लेकिन आम इंसान का नुकसान हो जाता है। तो वही तरह से यहाँ पे इसकी पत्नी जो है वो समझाने का प्रयास कर रही है या बताने का प्रयास कर रही है शनिचर को कि गाँव में कुछ नेता लोग आए थे और नेता लोग आके यहाँ के लोगों को भड़का के चले गए हैं और इस तरह से यही चीज इन लोगों के दिमाग में भर गया है और आपस में एक दूसरे से बात भी नहीं कर रहे हैं। अब हमने देखी ला लास्ट पैराग्राफ लगभग पहुंच गए है। सहिया यार अब का कहेला, जब इकर बोहरिया जब इस तरह से बात कहेला तब उकर दिमाग में आवेला कि हमर बोहरिया जे है वो ठीक है कहत है। तब सहिया यार कहते अपन बोहरिया से कहले हमरे से गलती हो गलक, तो अपन गलती की उ का करेला मान लेवेला और कहेला कि नेता मन कर बात में हमनी के नहीं आवे के चाहिए और हमनी मन एखन आए जाही, बक बक बंद कर और हमरे के दुइयों के लाल चा बना। तो ई कहेला ठीक है, वेल डन, जो आप बोले थे वो सही थे, सही है और हम जो है आपका बात को मानते हैं, लेकिन अब जो है बक बक मत कीजिए, लाल चाय बनाइए। तो आपको पूछा जाएगा कि वो अपनी पत्नी से क्या बनाने के लिए बोलते हैं सही है यार, तो लाल चाय बनाने के लिए बोलते हैं। हमरे नीलड़ गांव में रगड़ा झगड़ा नहीं हुई। तो उकर जे पति रहेला यानी सहिया यार रहेला से कहेला कि अब हमनी आपस में नहीं लड़ब और रगड़ा झगड़ा गांव में नहीं हुई, आज रात के रौरे है घरे एक संगे बैठ के पीठा छिलका रोटी खाब। तो ई तरी यहाँ शनिचर के कहेला कि अब यहाँ जे है पीठा छिलका रोटी हमनी खाब। तो रौरे मन के पूछल जाए कि ई मन का सांझ के खाए वाला रहे, तो पीठा छिलका रोटी खा रहे हैं। यार पहले नियर खड़खड़ाए के हंस देलक, दुई यार चाय पिलक और संगे संगे कोई भूले चल गए। तो जे पहले कर व्यवहार नहीं मन कर फिर से वापस से उसी तरह से व्यवहार हुए लागलक और दोनों हंस के है ना चाय हुई पिले ओकर बादे खोर बटे यानी कि जे गांव बटे रहे से बटे घूमे ले मने निकल गए। तो ये तरी हमनी जे है लगभग कै मिनट हो गया, 12 मिनट हो गया। 12 मिनट में के तो समझाए के 12 मिनट लागलक, लेकिन रौरे मनी के आपन से पढ़वा तो हो सकेला हमके लागेला 4 से 5 मिनट में रौरे मनी की कहानी के इतना सुन के रिवीजन कर सकेला। एक पेज कर 1/12 के और उकर में भी रौरे मन 3-4 बारी के पढ़वा तो पता चल जाए कि कहाँ कहाँ हम कौन कौन फैक्ट के भुला थी, इसे के अंडरलाइन कर लेबा, गोल कर लेबा और उकर बादे इके पढ़वा तो और भी बहुत तेजी से इके रिवाइज कर सकेला। और एखन रौरे मन के एकर इम्पोर्टेंस पता नहीं चली, रौरे मन कर जब एग्जाम आवी ने और सेबरा जब सारा सब्जेक्ट पढ़े हुई सेबरा एकर इम्पोर्टेंट पता चली कि कितना ही महत्वपूर्ण डॉक्यूमेंट के जेके हमनी बहुत कम समय में इतना लंबा लंबा कहानी के हमनी याद कर सकेला। मिलेंगे नेक्स्ट वीडियो में, तब तक के लिए जय हिंद।